नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार आऊं आहियां अली रज़ा मंगी। नज़र विझूं था वक़्ताइन जी ख़ास ख़बरुनि ते। सिंध समेत सॼे मुल्क में करबला जे शहीदनि खे भेटा पेश करण जो सिलसिलो जारी। नाई मुहर्रम उल हराम जे सिलसिले में कराची, हैदराबाद, शहीद बेनज़ीराबाद, मीरपुर खां सखर ऐं लाड़काने डिवीज़न जे नंढनि वॾनि शहरनि में मजलिसूं बर्पा, मातमी जुलूस बरामद, अज़ादारी, ज़ंजीर ज़नी ऐं सीना ज़नी जो सिलसिलो जारी। हर पासे या हुसैन जूं सदाऊं बुलंद। मुख़्तलिफ़ शहरनि में मोबाइल फ़ोन सर्विस जुज़वी तौर ते मुअत्तल, मोटरसाइकिल जी ॿेल सवारी ते बि पाबंदी लागू। कराची में नाई मुहर्रम उल हराम जो निश्तर पार्क खां निकतल मरकज़ी मातमी जुलूस मंज़िल ॾांहुं रवां दवां। जुलूस रिवायती रस्तनि खां थींदो हुसैनिया ईरानिया इमाम बारगाह ते नहर थींदो। MS जिनार रोड, सीब्रीज़ प्लाज़ा खां टावर ताईं कंटेनर्स रखी सील कयो पियो। जुलूस जे गुज़रगाहुनि वारनि इलाइक़नि में मोबाइल फ़ोन सर्विस मुअत्तल, मोटरसाइकिल जी ॿेल सवारी ते बि पाबंदी। फिशर फॉक फोरम जो चेयरमैन मोहम्मद अली शाह लाडाणो करे वियो। मोहम्मद अली शाह जी कोरोना टेस्ट हाकारी आई हुई ऐं हू 1 महीने खां कराची जे ख़ानगी अस्पताल में इलाज हेठो। मोहम्मद अली शाह बेटनि ते वफ़ाक़ जे वालार ख़िलाफ़ भरपूर आवाज़ उथारियो ऐं मुहाणनि जे हक़नि लाइ भरपूर जिद्दोजहद हलाई। मोहम्मद अली शाह जी तदफ़ीन अबाणे ॻोठ इब्राहिम हदरी में कई वेंदी। वॾे वज़ीर मुराद अली शाह, अपोज़िशन लीडर हलीम आदिल शेख, सूबाई वज़ीर सईद गनी ऐं ससी पलीजो पारां मोहम्मद अली शाह जे लाॾाणे ते ॾुख जो इज़हार। सिंध हुकूमत कोरोना वबा सबब बंद समूरी यूनिवर्सिटीज़ ऐं बोर्ड्स सूमर खां खोलण जो फ़ैसिलो करे वरितो। सूबाई वज़ीर इस्माइल राव जो चवणु आहे त यूनिवर्सिटीज़, बोर्ड्स ऐं वोकेशनल एजुकेशनल ट्रेनिंग सेंटर्स 50% हाज़िरी सां खोलिया वेंदा। यूनिवर्सिटीज़ जे स्टाफ जी वैक्सीनेशन 100% लाज़मी हुजणु घुरिजे। शागिर्द, उस्ताद ऐं अमलो वैक्सीनेशन कार्ड गॾु रखनि। सिंध हुकूमत सुभाणे खां सूबे में पाणी जो वधीक बहरान पैदा थियण जो ख़दशो ज़ाहिर करे छॾियो आहे। पाशी वारे वज़ीर ॼाम ख़ान शोरे चयो आहे त इरसा तरफ़ां उहे कैनाल खोलिया विया आहिनि जेके ॿोॾि जी सूरतहाल में खोलिया वेंदा आहिनि। लिंक कैनाल खोलण सबबि सखर, गुडू ऐं कोटली बैराजनि वटि सिंधु दरिया में पाणी जी सख़्त खोट पैदा थियण जो ख़दशो आहे। पाणी जी खोट ख़िलाफ़ असां एहतजाज जो रस्तो अख़्तियार कंदासीं। वज़ीर आज़म इमरान खान अशरफ गनी खे सम्झाइण जी वॾी कोशिश कई, पर संदसि दिलि में खोट हुई। को बि सुपर पावर ख़िते में पाकिस्तान खे बाईपास नथो करे सघे। 2 ॾींहनि अंदरि समूरनि पाकिस्तानियुनि खे अफ़गानिस्तान में वापसि आणण जो मिशन मुकमल थी वेंदो। न अफ़गानिस्तान में मुदाख़लत कंदासीं, न ई पंहिंजी सरज़मीन ते मुदाख़लत करणु ॾींदासीं। अफ़गानिस्तान बाबति पाकिस्तान आलमी बिरादरी सां गॾु आहे ऐं उमेद त अफ़गानिस्तान जूं हालतूं बहितर थी वेंदियूं। तुर्खम ऐं चमन बॉर्डर ते हालतूं पुरसुकून आहिनि। भारतीय मीडिया पाकिस्तानी सरहदुनि बाबति कूड़ ॻाल्हाए रही आहे। पाकिस्तान में को बि अफ़गान पनाहगीर न अची रहियो आहे। वफ़ाक़ी घर वज़ीर शेख रशीद जी इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस। ऐं परॾेही वज़ीर शाह मोहम्मद कुरैशी जो चीमी हम मनसब सां फ़ोन ते राब्तो। अफ़गानिस्तान जी सूरतहाल ते ॻाल्हि ॿोल शाह मोहम्मद कुरैशी चवे थो पाकिस्तान अफ़गान अमन अमल जी हिमायत कई। पुरअमन अफ़गानिस्तान पाकिस्तानी ख़िते जे लाइ अहमियत जोॻो आहे। परॾेही क़ुवतूं पाकिस्तान ख़िलाफ़ साज़िशुनि में रुधल आहिनि जेके नाकाम बणाई वेंदियूं।